नाज़रीन कंबर खां पंजहठि किलोमीटर जे पासे ते मौजूदु मिया गुन वारे इलाइक़े में मरी जी मिज़ार जेका मरी जो कुबे जे नाले सां मशहूरु आहे हुन हाले सां कंबर खां रिपोर्ट करे ज़िले जे हेडक्वाटर वारे शहर कंबर खां तक़रीबन पंजहठि किलोमीटर जे मुफ़ासिले ते मौजूदु मियागुन वारे इलाइक़े में मीर हाजी खान मरी जी मज़ार जेका मरी जे कुबे जे नाले सां मशहूरु आहे जेका सते ज़मीन खां ॿ हज़ार फुट मथे जबल जी टकरीअ ते क़ाइमु आहे है, जिते हैदराबाद सांगढ़ नवाबशाह कंबर शदादकोट ऐं बलोचिस्तान जे इलाइक़े कुहान कोलू समेत ॿियनि इलाइक़नि खां माण्हू हिते अची करे ज़ियारत तफ़री करणु समेति बासियूं पासे वेंदा आहिनि हाजी मरी ख़ान जे कुबे जे हवाले सां तारीख़ी किताब ऐं अदीबनि जे मुताबिक़ हाजी मरी ख़ान कलोड़ा दौरु खां बि पहिरें जे दौरु में हाजी ख़ान मरी उन वक़्तु फ़ौज जो कमांडर हुयो जेको जंग दौरान शहीद थियो उन झंग दौरान इहा वसियत कई हुई त अगरि शहीद थी वञा त मुंहिंजी मैअत डाचीअ ते रखी वञे जिथे उहा वेही रहे उते संदसि मज़ार ठही वञे जेका डाची उन दौरान कंबर ज़िले जी हद में वेही रही हुई जेको हिन वक़्तु हाजी ख़ान मरीअ जे कुबे जे नाले सां मशहूरु आहे हाजी मरी जो कुबो तक़रीबन कम्बर खां चोहठि किलोमीटर जे फ़ासिले तालके कुबे तालके कम्बर जी विच जी एरिया आहे ऐं हीअ فٹ हज़ार फुट हिकिड़ी موجود ہے حاجی आहे हाजी मरी जे हवाले सां ॿुधूं था त कल्हड़नि जे दौर में जेके सिपा सालार हुआ उन्हनि में खोड़ सात्रा सिपा सालार हुया जेके उन्हनि जूं मज़ारूं असांजे ज़िले कंबर में मौजूदु आहिनि ऐं हीअ बि हिकिड़ी सालार हुयो दौर जो चयो के वरी तारीख़ या जेके मरी कबीले जा बुज़ुर्ग आहिनि उन्हनि जो चवण आहे त हीअ उन खां बि जो आहे ऐं ख़ासि करे हिन जी हिकिड़ी ॻाल्हि अहम मशहूरु आहे त जॾहिं हीअ जंग जे दौरानि जंग विड़े पियो त हुन पंहिंजे साथियुनि खे या पंहिंजे माण्हुनि खे हिकिड़ी वसियत कई हुई त हाजी मरी इहो चयो त जेकॾहिं आउं शहीद थी वञा जंग में त मुंहिंजो लाश जेका उठणी आहे ॾाची जंहिंखे असीं चऊं उन ते रखियो वञे उहा जंहिं जॻह ते उते रुकिजे त मुंहिंजी मज़ार उते जेको आहे सो जोड़ी वञे ईअं ई थियो जॾहिं हीउ जंग दौरान शहीद थियो आहे पोइ हिननि जी जेको लाश आहे उहा जा मैयत जेका आई उहा उन ॾा ॾाचीअ ते रखी वई ऐं ॾाची जेको आहे सो अचे हिते जिते हींअर मज़ारा अचे ॿीठी हुई हिन वक़्तु बि हाजी मरी जेको बि हिते जेके मरी कबीले सां तालुक रखंदड़ माण्हू आहिनि सरदार आहिनि ग़रीब आहिनि उहे समूरा हिते हाज़िरी अचे भरींदा आहिनि काबूलु इलाइक़ो माहौल आहे पुरु में ऑलरेडी माण्हुनि खे सुकून मिलंदो आहे ज़िले इंतिज़ामिया सिंधु हुकूमत खे गुज़ारिश कंदुसि त परे परे जा माण्हू हिते अचनि था जिन खे पाणीअ पेश अचे थी पई उन जे लाइ मुसाफ़िर खाना ठाहिया वञनि पाणी ऑलरेडी नएनि में मौजूद आहे रॻो त पाणी पाइपनि जे ज़रिए आणींदा त उन्हनि खे सहूलियत थींदी सौ साल खां वधीक अर्सो गुज़रण सबबि हाजी ख़ान मरी मरीअ जो कुबो ज़बून हाल बणिजी वियो आहे जंहिंजी रिपेयरिंग कराए मुसाफ़िर खाना ठाराया वञनि त जीअं वेंदड़ माण्हुनि खे परेशानीअ सां मुंहुं ॼणो पइजी न सघे कैमरामैन मंसूर अमन चांडियो सां गॾु अखलाक अमन चांडियो धरती टी न्यूज़ कंबर